मतलब इलेक्शन हो नहीं सकते, बच्ची तक को आप उसकी सिक्योरिटी नहीं कर सकते, जंगलों में डाकुओं ने लोग अगवा किए हुए हैं, कराची में स्ट्रीट क्रिमिनल्स हैं और 6000 पुलिस वाले आपने यहाँ से इस्लामाबाद भिजवा दिए। मैं कहना चाहता हूँ, सिंध गवर्नमेंट को कोई कोई ख्याल है, कोई एथिक्स है? सिंध हुकूमत वटि मकानी चूंडूं कराइण लाइ त पुलिस जी नफ़री मौजूदु न आहे, पर इमरान ख़ान जो लॉन्ग मार्च रोकण लाइ 6000 पुलिस अहलकार ज़रूरु मौजूदु आहिनि। सिंध हुकूमत इमरान ख़ान जो लॉन्ग मार्च रोकण में वफ़ाक़ी हुकूमत जी मदद लाइ सिंध पुलिस जा 6000 अहलकार इस्लामाबाद उमाणे छॾिया आहिनि। अहिड़ो इल्ज़ाम हयो आहे सिंध जे अपोज़िशन लीडर हलीम आदिल शेख। पंहिंजे वीडियो बयान में हलीम आदिल शेख चयो त कराची में ॿोॾ मुतासिर ॿारड़ीअ खे अगवा करे हुन सां इज्तिमाई ज़्यादती कई वञे थी। ॾुहारी शहरियुनि खे फुरलुट दौरान मारे छॾनि था ऐं कचे जा धाड़ेल ॿाहिरि निकिरी माण्हुनि खे अगवा करे था वठनि ऐं पुलिस कुझु नथी करे सघे, छाकाणि त पुलिस जा अटाला इस्लामाबाद वियल आहिनि। सुना गया है और देखा गया है कि सिंध पुलिस के 6000 जवान और अफसरान इस्लामाबाद भिजवाए गए हैं हमारे आज़ादी मार्च को रोकने के लिए। गुज़िश्ता रोज़ एक 10 साल की बच्ची, सैलाब मुतासरा बच्ची, क्लिफ्टन कराची के दिल में वहाँ से अगवा हो जाती है और उसके साथ ज्यादती होती है और उसके बाद दोबारा उसको फेंक के चल जाया जाता है। मतलब कोई खौफ नहीं है कि कोई रोक लेगा, चूंकि पुलिस तो इस्लामाबाद गई हुई है। मतलब इलेक्शन हो नहीं सकते, बच्ची तक को आप उसकी सिक्योरिटी नहीं कर सकते, जंगलों में डाकुओं ने लोग अगवा किए हुए हैं, कराची में स्ट्रीट क्रिमिनल्स हैं और 6000 पुलिस वाले आपने यहाँ से इस्लामाबाद भिजवा दिए। मैं कहना चाहता हूँ, सिंध गवर्नमेंट को कोई कोई ख्याल है, कोई एथिक्स है, कोई सिंध के अवाम की जानो माल के तहफ़्फ़ुज़ का थोड़ा सा भी ख्याल है? सिंध के अवाम भी सिंध पुलिस को इस्लामाबाद जाने में और तशद्दुद और ये ड्रोन के ज़रिए आंसू गैस और सारी दहशत गर्दी में से ये दुश्मनियां फैलने जा रहे हैं। मतलब सिंध पुलिस को इस्लामाबाद क्या करने भेजे जा रहा है? ये एक लम्हा फ़िक्रिया है। हलीम आदिल शेख जा इल्ज़ाम पंहिंजी जाइ ते, पर ज़रियनि जो बि चवणु आहे त सिंध पुलिस जा 2667 अहलकार इस्लामाबाद पहुची चुका आहिनि ऐं एफसी जूं 90 पलटूं बि इस्लामाबाद पहुतल आहिनि। अपोज़िशन लीडर हलीम आदिल शेख इस्लामाबाद उमाणियल सिंध पुलिस जे अहलकारनि खे वापसि घुराइण लाइ सिंध हाई कोर्ट में दरख़्वास्त बि दाख़िल करे छॾी आहे। दरख़्वास्त में इस्तदा कई वई आहे त वफ़ाक़ी हुकूमत, सिंध सरकार ऐं आईजी सिंध खे सिंध पुलिस जा 6000 अहलकार इस्लामाबाद मां वापसि घुराइण जा हुकुम जारी कया वञनि।